गजब के एक्टर बाड़े भैया खेसारी, भोजपुरी में फिल्म लावे भारी भारी। गजब के एक्टर बाड़े भैया खेसारी, भोजपुरी में फिल्म लावे भारी भारी। दिल के फीलिंग अपन कैसे बताई, फरिश्ता टेलर में दिले रोआई। फिल्म तो पूरा अभी बाकी बा भाई। यूपिया बिहार के जनता से कोरिले गोहार हो, फिल्म के सपोर्ट करी और जीवा हमार हो। यूपी